रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। वया घणा विकामी वरेरन वट वञी कोको बाक़ी बचो आ। जिनके खिलाफ़ कई कालम तुंहिंजा अख़बारनि में रोज़ छपंदा हुया। जिनके खिलाफ़ कई कालम तुंहिंजा अख़बारनि में रोज़ छपंदा हुया। जिते सां गॾु तुंहिंजी सेल्फी ॾिठमि, तुंहिंजे मुंहं ते लॻल एल्फी ॾिठमि थी पक मूंखे मिलियो माल अथई तो कयो मूं पंहिंजो अच्छो आ। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। वया घणा विकामी वरेरन वट वञी कोको बाक़ी बचो आ। ग़रीबनि जा वञनि घर सड़ी साफ़ ही सची ख़बर न हलाइनि था। ग़रीबनि जा वञनि घर सड़ी साफ़ ही सची ख़बर न हलाइनि था। एम इन्हनि जी खंघ के भी ब्रेकिंग न्यूज़ बणाइनि था। चमचा खोरियूं करे अहिड़ियूं पंहिंजो पाण खे पाण वणाइनि था। अड़े तुंहिंजे शहर में केॾा कहर पिया थियनि, को कालम न तुंहिंजो छपियो आहे की पक मूंखे मिलियो माल अथई तो कयो मूं पंहिंजो अच्छो आहे। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आहे। वया घणा विकामी वरेरनि वटि वञी कोको बाक़ी बचो आहे। तोखे सच जो आए हलफ ॾिनल पोइ बि कलम खणी थो कूड़ लिखी। तोखे सच जो आए हलफ ॾिनल पोइ बि कलम खणी थो कूड़ लिखी। तूं राति खे थो ॾींहुं लिखी, तूं माक खे थो मींहुं लिखी। चइबो माल मिलियो अथई गंज माशूक तरे गिदड़ खे थो शींहुं लिखी। चइबो माल मिलियो अथई गंज माशूक तरे गिदड़ खे थो शींहुं लिखी। अॻे तो ॾाढो अबरो तूं माशरान बुत बि तुंहिंजो मतो आ थी पक मूंखे मिलियो माल अथई तो कयो मूं पंहिंजो अच्छो आहे। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आहे। वया घणा विकामी वरेरनि वटि वञी कोको बाक़ी बचो आहे। वाह वाह साईं वाह।